जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर नया ब्लॉग में आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा जोहार हे। तो संगवारी हो, आज मोर नया ब्लॉग में भिलाई से बेमेतरा निकले के लिए तैयार हों मैं। अउ आप मन ला अभी मैं मंदिर में हों, महादेव जी के दर्शन करात हों आप मन ला। हर हर महादेव, हर हर महादेव। तो संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन बने रहो, आप मन ला आगे दिखात हों। हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय शिव शंभू, जय शिव। तो संगवारी हो, अब मैं निकल चुके हों। मोर छत्तीसगढ़ी ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत हे। ये राइट साइड में जो दिखत हे, ये ब्रिज हरे, नंदिनी ब्रिज, जो नंदिनी जामुल के ओर लेके जात हे रोड ह, मैं वही रोड में हों। तो संगवारी हो, आप मन बने रहो मोर ब्लॉग में। वैसे संगवारी हो, आप सबो झन सब बने बने हो ना, माता रानी की कृपा से। कमेंट जरूर करू संगवारी हो, अगर कुछ गलत हे या सही होही, जो भी होही, आप मन एक बार कमेंट जरूर करू कि मोला पता चले कि वाकई में सही बनात हों या गलत बनात हों। काय अब ये नया नया ब्लॉग हे, तो कहीं गलत भी हो जाथे तो थोड़ा मैसेज या कमेंट जरूर कर दो। संगवारी हो, अभी मैं अहिवारा पहुंच चुके हों। रोड इतना जबरदस्त बनाए गे, बहुत ही लाजवाब रोड बनाए गे, बहुत ही शानदार रोड हे। बारगांव के लिए अब आगे से मोला राइट लेना हे। ये देख सकत हो, रोड एकदम जानदार हे, लाजवाब हे, बहुत ही शानदार हे। यहाँ से मोला टर्न लेना हे बारगांव के लिए। संगवारी हो, बारगांव कुछ ही दूर हे, बस पहुँचने वाला हों। ये कच्ची रोड मिल गे हे, ये रोड बनत भी हे, 1-2 किलोमीटर अभी कच्ची रोड हे। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं भिलाई से बेरला तरफ एक बारगांव आ हों, जहाँ यहाँ पेशेंट देखे जाथे, लकवा पेशेंट। ये टोटल भिलाई से करेक्ट 160 किलोमीटर हे। अगर आपके यहाँ अगर कोई लकवा पेशेंट होही तो जरूर संपर्क करहू मोर से, मैं जरूर एकर बता दूँ कि कहाँ हे। संगवारी हो, ब्लॉग में आप मन बने रहो। जय जोहार। संगवारी हो, वैसे मैं बारगांव से निकल गे हों। मौसम भी बदली छाए हुए हे, राइट साइड में दिखात हों, पूरा गाय मन अपन मैदान में खड़े हुए, चारा वारा घास खात हे। यहाँ से मैं निकल चुके हों। तो संगवारी हो, हमन बेरला से रिटर्न आप अहिवारा में रुके हैं नाश्ता करे बर। आप मन ला दिखात हों घनश्याम होटल में, यहाँ अपन नाश्ता वगैरह करबो, फिर से अपन भिलाई निकल जाबो। तो आप मन बने रहो। संगवारी हो, अब मैं पावर हाउस ब्रिज पहुँच चुके हों। ये पावर हाउस ब्रिज के चौराहा हरे, यहाँ से मोला लेफ्ट लेना हे अउ कस्टमर ला कस्टमर के लोकेशन में ड्रॉप करना हे। आज मोर बेरला अप डाउन के काम रहिस हे, कस्टमर ला ओकर लोकेशन में लेके जात हों, ड्रॉप करना हे। तो संगवारी हो, आज मोर वीडियो में देखे बर अउ मोर वीडियो में बने रहे बर, अउ जी मन मोर वीडियो ल देखथे, ओमन ला बहुत तहे दिल से धन्यवाद देथों। अउ आप मन के सपोर्ट चाहिए संगवारी हो, वीडियो बनाए बर बहुत मेहनत लगथे, तो प्लीज मेहनत ला जाया मत होन दो, प्लीज लाइक अउ सपोर्ट कर दो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब।